ये है आम जिंदगी। मैं अपने दुश्मन की चाल का नक्शा हाथ में लेकर घूमता हूँ। ये है मेंटोस जिंदगी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी फनी जोन म। हर बार के जैसे मैं आप मन बर फिर एक ठी हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आप मन बर आ गए हों। संगवारी हो, आज के वीडियो ह आप मन ला बहुत ज्यादा मजा आए वाला है, त आप मन वीडियो में आखिरी तक बने रहो। हम नहीं वो जिसे अंजाम डराने आए, मरना रब को है, वो खुद ही बचाने आए। संगवारी हो, आज के वीडियो में हम देखे वाला हन अपन समय के सुपरस्टार, एक्शन करे में सबके बाप, अउ संगवारी हो सबसे बड़े सुपर हीरो, एक्शन में जेकर एक समय बहुत ज्यादा नाम रहिस। त संगवारी हो, थंबनेल ला देख के आप मन ला समझ आ गए होही कि आज हमन ये वीडियो में हमर सबसे प्यारा सुपरस्टार एक्शन हीरो मिथुन दा के बारे में ये वीडियो आज के होए वाला हवे। अउ ये वीडियो ह आप मन ला बहुत ज्यादा मजा आए वाला है संगवारी हो, काबर कि एमा मिथुन दा के हमन भारी भारी एक्शन ला देखे वाला हन और सुपर हीरो जैसे कारनामा ला मिथुन दा के एमा देखे वाला हन। वीडियो शुरू करे से पहले संगवारी हो, एक बात अउ मैं मिथुन दा के बारे में बता दूं। मिथुन दा अपन समय में ऐसे ऐसे एक्शन और ऐसे ऐसे फाइट के सीन दे हवे और ऐसे ऐसे स्टंट करे हवे, जेला आज के समय के हमर खिलाड़ी अक्षय कुमार हा करत हवे। और आज के वीडियो में संगवारी हो, मैं आप मन ला मिथुन दा के ऐसे ऐसे एक्शन ला दिखाए वाला हूँ, जेमा आप मन ला यकीन करना भारी ज्यादा मुश्किल होही। और मिथुन दा हा अपन हजारों फिल्म में लाखों एक्शन सीन दे हवे, जेला आज के वीडियो में हमन देखे वाला हन। त संगवारी हो, कस के अपन मोबाइल ला धर लेवा और जे कुर्सी में संगवारी हो बैठे हा, ओला जरा कस के बांध लेवा, काय बा बहुत बड़ा धमाका होए वाला हवे। त चला संगवारी हो, ज्यादा देर न करते हुए वीडियो ला शुरू किया जाए। अब ये सीन में देख लेवा संगवारी हो कि मिथुन दा ह कैसे उलान बाटी पे उलान बाटी, उलान बाटी पे उलान बाटी मारत हवे। और उलान बाटी मारत हुए यह अपन दुश्मन तक पहुंच जाथे। कभू देखे हवा संगवारी हो ऐसे एक्शन? ओकर बाद हमर मिथुन दा ह देखा कैसे सुपरमैन बन गए हवे। और सुपरमैन बने के बाद मिथुन दा ह उड़त उड़त सीधा अपन हाथ ला दुश्मन के आंखी में बोज देथे। और हमर मिथुन दादा ला उड़े के बहुत ज्यादा शौक रही। काय बर मिथुन दा के भी एक ठी सपना रही, मिथुन दा ला सुपरमैन बनना रही, लेकिन गलती से मिथुन दा हा फिल्म लाइन में कदम रख ली और ओकर का अंजाम होई। मिथुन दा ला उड़े के बहुत ज्यादा शौक रही, तो वो शौक ला पूरा तो करना रही। देखा ये वीडियो में, और मिथुन दा हा ये सीन, ये वीडियो में उल्टा सीधा सब प्रकार के उड़े हवे और एमा मिथुन दा हा दुश्मन के आंखी निकाल के गोटी भी खेलत हवे। अरे संगवारी हो, ये का हवे? हमर मिथुन दा हा तो दुश्मन ला मारे से पहले भारी जबरदस्त एक्शन देत हवे। एकर एक्शन के सामने तो हमर कराटे कुंफू के मास्टर ब्रूसली भी फेल हवे। अब मैं तो सोचे में मजबूर हो गए हूँ संगवारी हो कि मिथुन दादा ला ये वाला स्टेप देना जरूरी रहिस का? और मिथुन दा के ये स्टाइल ला देख के मोला ऐसा लागत हे कहीं गलती से मिथुन दा हा नाग देवता झन बन जाए। अरे बाप रे! और ये सीन में मिथुन दा ला उल्टा उड़त देख दुश्मन के तो पसीना ही छूट गिस। वाह, क्या सीन है! और ये सीन ला देख के ऐसे लागत हे कि कोई बंदा उल्टा कैसे उड़ सकत हवे। काबर कि संगवारी हो, मैं तो अतना जानत हों कि हमर सुपरमैन, आयरन मैन हा बिल्कुल सीधा उड़थे, उल्टा उड़े तो मैं आज तक कोनो ला नहीं देखे हूँ। और हमर मिथुन दा ला उल्टा उड़त देख एमन भी कहत हवे संगवारी हो। अरे अरे संगवारी हो, देखा देखा संगवारी हो, ऐसे गोड़ ला कौन पकड़थे संगवारी हो? अरे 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 संगी हो, कोई तो रोका एला भाई। हमर मिथुन दा उड़त उड़त कहाँ पे जात हवे? अभी तो हमर मिथुन दा के फाइट हा शुरू होए हवे। अरे बस कर। और जो फाइट हे संगवारी हो, दो शख्स मन या दो हीरो और गुंडा मन आपस में खड़े खड़े लड़ सकत हे, ओला देखा कैसे भयानक एक्शन के रूप दे दिया जाथे। भले मिथुन दा हमर प्यारा हीरो हावे, लेकिन मोला तो ये फाइट सीन ला देख के चक्कर आवत हे संगवारी हो। ऐसे कोन फाइट करथे संगवारी हो? और ये सीन ला देख के मोला ऐसे लागत हे कि बॉलीवुड वाला मन कौन कौन से नशा करके ये सब फिल्म ला बनात हवे, ये तो यही मन जानही संगवारी हो। मिथुन भैया ला यहाँ पर निंजा हथौड़ी बना दे हवे। हथौड़ी, हथौड़ी, ये है अपना यार। और ये विलन ला गजेड़ी बना दे हवे। संगवारी हो, हमर मिथुन दादा हा सब सुपर हीरो मन ला पीछे छोड़ दे हवे। अब ये सुपर हीरो मन ला पीछू छोड़े के साथ साथ हमर मिथुन दा हा दिमाग में भी सब ले आगू हावे संगवारी हो। अब आप मन संगवारी हो, एक तीर से दो निशाना वाला कहावत ला तो सुने होहू, लेकिन संगवारी हो, हमर मिथुन दा हा एक तीर से आठ निशाना करे हावे। अगर यकीन नहीं होही संगवारी हो, तो देखा ये वीडियो ला। अब यहाँ पे मिथुन दा हा कहत हावे, क्या देखो संगवारी हो, अब मैं यहाँ पे का एक्शन दिखात हवं। अउ हमर मिथुन दा हा यही नहीं रुके वाला है संगवारी हो, काबर कि कभी-कभी हमर मिथुन दा के अंदर के सुपर हीरो भी जाग जाथे। और ओ समय हमर मिथुन दा के एनर्जी लेवल हा अतना ज्यादा बढ़ जाथे कि बड़े-बड़े बिल्डिंग में वो हा इसने छिपकली बागी चढ़ जाथे। और यकीन नहीं होता संगवारी हो तो देखा। शाबाश। लेकिन संगवारी हो, यह कुछ ज्यादा नहीं हो गया हवे? सही बात है। और कभी संगी हो मिथुन दा ला अपन दीवाल में छेद करना रथे, अउ हमर मिथुन दा ला ड्रिल मशीन नहीं मिले, त मिथुन दा हा अइसने घोलाक कर देथे। वाह, वेरी डेंजरस। एहा तो कुछु नहीं होय संगवारी हो, अगर हमर मिथुन दा ला सामने वाला ला मारे बर हथियार नहीं मिले, त मिथुन दा हा अपन अंगुली से ही दुश्मन के काम तमाम कर देथे। मजाक है ये? हैं? मजाक है ये? अउ आप सब मन ला संगवारी हो पता छे कि हमर मिथुन दा हा काम करथे बॉलीवुड में। अउ संगवारी हो, हमन बॉलीवुड के बात करबो और लॉजिक के ऐसी तैसी ना हो, ये कैसे हो सकत हे संगवारी हो? अउ बॉलीवुड वाला मन संगवारी हो, लॉजिक और दिमाग ला ऐसे मिक्स कर देथे कि हमर सोचे समझे के शक्ति हा बिल्कुल खत्म हो जाथे। अउ जो हमन सोचे रथन उसने भी हो जाथे, अउ जो हमन नहीं सोचे रहन उसने घलाक हो जाथे। अगर तुझे जीना है तो मुझे ऊपर खींच, वरना परशुराम की मौत देखने के लिए तुझे भी परशुराम के साथ मरना पड़ेगा। ये कौन सा लॉजिक है बे? पागल है क्या? अब ये सीन में संगवारी हो, मिथुन दा करा एक तेज धारदार तलवार रहिस। अगर मिथुन दा हा चाहतिस त जंजीर ला तलवार में काट देतिस संगवारी हो। अब येला देख के तो मोला ऐसे लगत हे संगवारी हो कि ए करा ये सीन में मिथुन दा के दिमाग हा घास चरे गे हवे। वो कथे ना संगवारी हो कि जल्दी के काम शैतान के हवे, त मोला ऐसे लागत हे कि हमर मिथुन दा हा ए करा शैतान वाला दिमाग ला इस्तेमाल कर ली और अपन शैतान वाला दिमाग लगाकर अपन हाथ ला ए करा मिथुन दा हा काट दिस। क्या बात है? ये सब लेके किधर जा रहा है? इधर रख। ये उन साहब का है। हाँ? यहाँ साहब सिर्फ अपुन है, बाकी सब छुट्टा पैसा है। क्या? अच्छा। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। अब ये सीन में देख लेवा संगवारी हो, ए करा का होइस, कैसे होइस, मोला तो कुछु नहीं समझ में आथे संगी हो। और काबर इसने होइस, येहू नहीं समझ में आथे। और ये प्लेट हा उहाँ से इहाँ तक कैसे आइस, ये भी सोचे वाला बात हवे। और इहाँ पर संगवारी हो, कौन सा सुपर शक्ति के ए करा ताकत हे, जो हा हमन ला नजर नहीं आत हवे? देखो, मुझे नहीं पता। और इहाँ के माहौल ला देख के आप मन समझ गए होहू संगवारी हो कि इहाँ पर एक ठी फाइट के सीन होए वाला हवे। लेकिन यहाँ पर ये सोचे वाला बात है संगवारी हो कि हमर मिथुन दा करा यहाँ पे कोई हथियार तो नहीं हवे, त हमर मिथुन दा हा यहाँ पर लड़ही कैसे? आइए देखते हैं, मजा आएगा। ये अब संगवारी भाई मन, अब ये हथियार हवे कि डंडा हवे कि हड्डी हवे, मार मार के दुश्मन के तो पूरा छतराछार कर दे हवे मिथुन दा हा हमर। जगह जगह चेहरा में निशान पड़ गए हे बेचारा के। अउ ये विलन के चेहरे में हमर मिथुन दा हा अतना स्क्रैच कर दे हवे कि जतना स्क्रैच तो हमर मोबाइल के स्क्रीन में नहीं रहते। अब ये सीन ला देख के संगवारी हो, मोला ये बतावा कि चीनी मिट्टी के प्लेट ले कौन ह मारथे इसने? लेकिन यहाँ पर हवे हमर मिथुन दादा, अउ हमर मिथुन दा हा जो चीज ला पकड़ लेथे, ओला अपन हथियार बना लेथे। अउ मिथुन दा ला कुछो नहीं मिले संगवारी हो, त मिथुन दा के हाथ हा होथे जिंदाबाद, ओइला अपन हथियार बना लेथे। अउ मिथुन दा के हाथ हा न तो 2.5 किलो के हावे, न ही लोहे के बने हावे, लेकिन मिथुन दा के हाथ हा हथियार बन जाथे। काय बर संगी हो, यह बॉलीवुड हावे, यहाँ सब कुछ चलत हावे। चला संगवारी हो, हमन मान लेथन कि ऐसे हो सकत हे, एला भी हथियार बनाया जा सकत हे। लेकिन संगवारी हो, कभी आप मन गमछे से मार खाते हुए कोई ला देखे हव? अउ नहीं देखे हव त चला मैं आप मन ला दिखात हव। ए हा हावे हमर मिथुन दा, ए हा कुछु कर सकत हे। ये क्या हो गया? अब आप मन सोचत हो संगवारी हो कि गमछा से मारे से का खून निकल सकत हवे? आप मन पक्का सोचत हो कि गमछा से कैसे खून निकलही? त मैं आप मन ला बता दूं संगवारी हो, खून निकलथे। देखा। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। अच्छा, त गमछा में ब्लेड हावे, तभी खून निकलत हावे। लुका के रखे रहिस मिथुन दा गमछा में ब्लेड ला। देखा संगवारी हो, हमर मिथुन दा करा का जबरदस्त दिमाग हवे। अब मोला तो ये सीन ला देख के ऐसे लगत हे कि हमर मिथुन दा ला 36 तोपों के सलामी देना चाहिए। तो संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करत हों वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बा हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू। काय बा इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हूँ कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।